नइ जाथों। एक तो हमर घर के गोसइया हर कहाँ गे हे, कहाँ आथे, कछु पता नहीं। अउ ओकर एक झन बाप डोकरा हे, त ओ जतके जहान आथे ना, खाली मोला खाए बर दे, खाए बर दे, खाए बर दे कथे मोर सासू डोकरा हर। देखत हे, अउ आतेच होही, ई हमर घर के कहाँ गे हे कथे गा? गा भइया। हाँ वो। अई हमर घर के ला देखेस का गा? हाँ, देखे तो हवंव। हमर गुड्डू के भइया ला। हाँ। कति डहान गिस गा? खाले पारा डहार तो गे हवय। ए दई, खाले डहार तो गे हे। कहीं मन मुदा खोजे थोरे गे हे गा ओती। अब महूँ तो नइ जानत हवं, अब जानथस तो। ले चल ते कर ले ना, खोजत खोजत मैं जात हूँ। सरई फूले पियर पियर, सरई फूले पियर पियर, संझा के बेरा, रद्दा जोहत रहिहौं रे मयारू, नहा जा दरिया, रद्दा जोहत रहिहौं रे मयारू, नहा जा दरिया। कहूँ मैं तो होतेंव पंछी, उड़त मया तेंव गा, तोर मया के बंदना ला मैं चिरी मा बतातेंव ना। कहूँ मैं तो होतेंव पंछी, उड़त मया तेंव गा, तोर मया के बंदना ला मैं चिरी मा बलातेंव ना। कहूँ मोरे होते काना, कहूँ मोरे होते काना, मैं तोरे राधा। रद्दा जोहत रहिबे रे मयारू, कहाँ जात दरिया। रद्दा जोहत रहिबे रे मयारू, कहाँ जात दरिया। अई काजी। कैसे जी मैनेजर? कोई हमर घर के आ रहिस का जी? हमर घर के हरे गलारा हो। कैसे कहत रहिस जी? घर तनी बलात रहिस का जी? त जाओ का जी? चल न संग देने यार, रहित रात हो गे ने। थक गे हस? गोकुल दादी ल कहों का जी? चल न यार, ऐसे के दारी जाथस। गारी देथे? आज घर चल जी। तोहर घर के ह गारी देथे यार, जाने। मैं ओला समझा दूं, चल। नहीं, ले जाथा, वो पियाथा, ऐसे कथे वो ह। आज नहीं जास। ते कर ले, आज नहीं जाऊं मैं। मैं जात हों जी। नहीं जास। जाहूं ना। चल मनोज भैया, ते जाबे का गा? मैं तो नहीं जाऊं भैया, मोर तो छुट्टी थी आज। चल नहीं यार, जाल लागत हे, गाना गुनी गात जाबो। हाँ, लेते जाओ भैया, मैं नहीं जाऊं जी। तेरी मोहब्बत ने है दिल में मकाम कर दिया, तेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया। मैंने भी अपना दिल ये तेरे नाम कर गया, तेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया। हे तू का जाने कितने दिन रात गुजारी मैंने तारे गिन गिन। हे ला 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 ला। तू क्या जाने कितने दिन रात गुजारी मैंने तारे गिन गिन। याद तुम्हारी आती है, मुझको बड़ी सताती है। चैन मेरे चुरा के तू मेरी नींद चुरा लिया। तेरी मोहब्बत ने दिल मता लिया। कहाँ गए हो? सुनथस का वो? देखा ना, अतना जहाँ ले मैं खोजत रहेंव, अभी कहाँ गए देख सके। हाँ। दरवाजा ला तो खोलो। अले घुसबे का? ए गलारा। काय? कैसे वो? कैसे का, कैसे? जोहार भेंट नहीं करस ने वो? का के जोहार भेंट? कछु जोहार भेंट करे के लिए बुता ल करत हते हैं? कैसे उसने चाबे कस गोठियात रथस एकदम? रहा तो, रहा तो। बाबू ल भेज देन पढ़े बर, है ना? हाँ। गुड्डू ला। तुमन ला एक ठे बात के समझ नहीं आय। का समझ नहीं आय वो? अब का समझ नहीं आय, रहा तो तुमन डौका जात हो के एकदम एती रेती लठर लठर घूमत हो तो ठीक बात है। सुन तो वो। बता ना। 10-12 दिन में आज आए हों रायपुर ले। हाँ, जानत हों तुमन रायपुर ला 10-12 दिन हो गए। अब खेत खार ले कैसे करे? अभी रबी फसल लगा दे हो, दवाई मांदी छींचना है। तो मोला जानथस नहीं, चार झन के मैं आदमी हों। हाँ। हैं? हाँ। सियाना बने हों। तो वहाँ 10-12 दिन हो गए, तो कम से कम प्यार मोहब्बत के बारे में तो कुछ गोठियाबो। का प्यार मोहब्बत के बात करबो तोर से? ते कछुच नहीं जानस का वो? कभू देखे ले तो रायपुर, कभी सरईपाली जात हों, कभू बसना जात हों, ते कभू मया के बात ल जाने हस? रात ओतका दूर ले आत हे, खाए हस कि नहीं खाए हस, कम से कम पूछना चाहिए वो। ये सही है जोड़ी। तुम खाना वाना खा लो। कछुच नहीं जानस, एकदम जेड़ हर्री बता रहते हैं। ऐसे ना कर क्या? बता तो। एकदम टनाटन दिखत हस गलारा आज बहिना, हाँ वो। ऐसे का नहीं? कैसे एकदम झकास आना पिंधे हस ओ? तार दई। एकदम झकास दिखत हस गलारा, सही में तो। तीर तीर जाए के मन करत हे वो। कैसे का? सही में तो। नहीं, बता ना तो। आय? अउ लइका मन कहाँ हे वो? लइका मन ला छोड़, वो मन तो घूमे गए हे। घूमे गए हे? त कछु कछु तोला नहीं लागे का वो? लागथे ना। नहीं जानस का मया प्रीत के बात ला वो? जानथों का? जानथों ना। ऐ बताओ। बता तो वो। ऐ सुनत हस का? सुना, सुना। ए मया मया। सही में? हाँ का? ए मया मया कैसे लागे मोला रे। हाँ। मया मया कैसे लागे मोला ना। मया मया कैसे लागे मोला रे। हाँ। मया मया कैसे लागे मोला ना। मैं दे दे हों तोला दिल, ऐसे? गोरी आके मोर से मिल। मैं दे दे हों तोला दिल, गोरी आके मोर से मिल। तोला कैसे दया नहीं लागे मोला रे। मया मया। सही में। मया मया कैसे लागे तोला वो, मया मया कैसे लागे तोला ना। होवय नहीं इंतजार, हाँ। होगे हवे मोला प्यार, हाँ। ये मोरे राजा, ये मोरे सैया, होवय नहीं इंतजार, हाँ। होवय नहीं इंतजार। ना कइसे लागथे तोला ओ, मया मया कइसे लागे तोला। मया मया कइसे लागे तोला रे। हाँ, मया मया कइसे लागे तोला। त लइका मन कहाँ हे वो? अब लइका मन कथे गुड्डू तो बाहर गे हे। मन ल बलाथे त ना वो, देख लेथे एक नजर, बड़ दिन हो गे। अउ नोनी हर हवे घर में। नोनी हर हे? हाँ। त ओला बला ना वो। अब राहत तो ओतकी दिन राहत तोर बाबूजी ल अब नहीं पूछस। ए, बाबूजी ल भुला जात रहे वो। हैं? बाबूजी कहाँ हे सही में वो? अब मैं का जानों दई, वो तो कहाँ आथे, कहाँ जाथे, जतके जहान आथे, वो मोला खाए बर दे, खाए बर दे, खाए बर दे, वही बात लगथे। अच्छा हे ना? हाँ। त बलाथे एक का के अच्छा हे, मोर दिमाग खराब हो गे। काबर वो? अरे जानत हस, जती करा पाथे, ते करा कारण गुटखा ला खा के ना, उच कर थूक देथे परछी मुहाटी में, लिपत लिपत हलाकान हो गे हों सही तो। आदत हो गे हो, कइसे करबे? धीरे का आदत हो गे हे? अब धीरे धीरे होही कथस। धीरे धीरे होथे वो, तहूँ माखुर खाथस त कइसे छोड़ डारथस ते ह? मोला एकदम खिक लागथे। त बला तो वो, एक धीरे से छोड़ा देबो ओहू ला। कोन ला बलाओं? मोर बाबूजी ला। तोर बाबूजी ला ते बला, मैं नहीं बलाओं। मोर लइका मन ला मैं बलात हों। आओ नोनी मन। कारी वो तोर मया जीव लेवा हो गे ना। कारी वो तोर मया जीव लेवा हो गे ना। कारी वो तोर मया जीव लेवा हो गे ना। का मया के मोहनी हवय उड़ती ना हो गे ना। का मया के मोहनी हवय उड़ती ना हो गे ना। कारी वो तोर मया जीव लेवा हो गे ना। कारी वो तोर मया जीव लेवा हो गे ना। जान ले जादा मया करेंव तोला, हो गे हे दगाबाज रे, हो गे हे दगाबाज रे। मया के कांटे मोहनी खवारे, कर दे हे बर्बाद रे, कर दे हे बर्बाद रे, कर दे हे बर्बाद रे। कारी वो तोर मया जीव लेवा हो गे ना। कारी वो तोर मया जीव लेवा हो गे ना। कारी वो तोर मया जीव लेवा हो गे ना। कारी वो तोर मया जीव लेवा हो गे ना। भैया। का हे नोनी? चल ना जाथन घर गा। घर जाबो। हाँ, चल ना, माँ बलात हे। अइसे? हाँ। चल। चल भैया, चलथन गा घर। माँ। काय माँ? ये सागर? हाँ माँ। ये आगे बेटा ते? हाँ माँ। अउ कइसे, नोनी कहाँ हे? नोनी घलो हावे माँ। अच्छा, खुश रह बेटी, खुश रह। बाप रे माँ। खुश रह बेटा। अउ बने बने रहनी। हाँ। अउ तोर भैया तोर ख्याल रखथे कि नहीं रखे? हाँ, मस्त रखथे माँ। अच्छा ना, अगर ख्याल नहीं रखबे तो बताबे, काबर एकलौता हे। सुन ना माँ। हाँ। बाबूजी कहाँ हे माँ? तोर बाबूजी घर में हे। बाप रे, तो बाबूजी। पाँव परथों बाबूजी। अउ कइसे तुम्हर पढ़ाई लिखाई कइसे चलत हे? सब ठीक हे माँ। सुन माँ। हाँ। मोर इहाँ तो पूरा फाइनल हो गे माँ। अब मोला बाहर जाय लगही माँ पढ़े बर। बाहर जाय बर लागही? हाँ माँ। तो तोर बाबूजी से बात करबो, ओकर बाद बनही। बाबूजी से? ठीक हे माँ, हाँ। मैं बात कर लेता हूँ। बाबूजी। काय गा? बता गा। बाबूजी, देख तो बाबूजी, गांव का में आजकल हमन 12वीं पास कर रहे हैं बाबूजी। अब हमर कॉलेज हे ना, ये गांव में नहीं करे बाबूजी, हमन ना रायपुर जात हन। जा बेटा, जाओ। है ना बाबूजी? काय हमन नोनी में फर्स्ट फर्स्ट आए हन। नोनी ला हॉस्टल में रख दूहूँ अउ मैं ओकर अगला में रह जाहूँ। देख बेटा। हाँ बाबूजी। जाए बर जाहा, लेकिन ना अपन रास्ता में आहा, अपन रास्ता में जाना हे। ठीक हे बाबूजी। वो हिसाब से जाओ। ठीक हे बाबूजी। बाबूजी, जाए बर जाथन बाबूजी, लेकिन एक बार हमर दादा के घलो आशीर्वाद लेथन बाबूजी। दादा ला? हाँ बाबूजी। बला तो। ते बला ना गा। कहाँ गा बाबूजी? आबे तो गा। बाबूजी, अब सियान सामरथ में से हरे, है नहीं? अब घर में भी नहीं हे, हमन ला जाय बर भी लेट होही बाबूजी, हमन निकलत हन बाबूजी। कोई अंगिस होही गा, सियान मन कर बैठे होही। ठीक हे बाबूजी, हमन ला जाय बर लेट होही, हमन निकलत हन। जा, हाँ। जा, जा। ठीक हे ना? जा गा, फिर कभू देख लुहू, हाँ। चल नोनी, चलथन हमन। जाओ, भाई। हाँ, हाँ, जाओ। हाँ, बने कहत हे, जाओ ना। अपन बाबूजी कर इजाजत लेगो, त मोर तो कोई मतलब नहीं हे ना। नहीं, माँ, हाँ, ले जाओ। नहीं कहा था। मोर से बात मत करहू तुम। काबर? ये ना मोला पूछत नहीं। आहू देख तो, कोली मुँह के टूरी पूछत भी नहीं हे। जात हस? तो सुन। हाँ, माँ। तोर भैया के संपर्क में रबे, हाँ? हाँ। अउ कुछ भी लागही ना, ते निकले मत करबे वहाँ से, तोर भैया ला दिही सामान ला। हाँ, माँ। अउ जानत हस तो वहाँ का नियम हे, मोबाइल वोबाइल चलाना नहीं हे। हाँ, माँ, मैं तो मोबाइल नहीं पकड़े हूँ, माँ। हाँ, ते लेके नहीं जात हस ना। हाँ। अउ ते हरे? नहीं जात माँ, मैं भी लेके जात माँ। वो तो पढ़ाई में ध्यान रखे माँ, तो जानत हस ना। हाँ, जानत हस आजकल के टूरा मन कहाँ 1 बजे, 2 बजे रात तक काकर परछी में, काकर कोठार में खाली मार, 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 धर, धर, धर कहत रथे, जानत हस तो। वइसे नहीं हो माँ, अब मैं वइसने रथे ना माँ, तो आज पहला नंबर आके मैं कॉलेज नहीं जाता माँ, आज मैं रायपुर पढ़े बर हाँ, ठीक हे बेटा, हे। हाँ माँ। अपन रास्ता में जाहा, अपन रास्ता में आहा। हाँ माँ। काकरो कोई बुराई नहीं करना हे, न काकरो बुराई सुनना नहीं। ठीक हे माँ। हमन ला दोनों भाई बहन आशीर्वाद दे माँ। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम लेथे त ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पग विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू तो झन भूलव माँ बाप ला। जात हन माँ। हाँ। बाबूजी, हमन जात हन बाबूजी। टाटा। टाटा बाबूजी। अपन ख्याल रख बेटा, हाँ। हाँ माँ। ठीक हे। अब देखे, अब सुन्ना होगे घर हे ना, दोनों लइका पढ़े चल दिस। अब कइसे करबो? बाबूजी ला बलात हे तोर, खाली बाबूजी, बाबूजी कहत खाली। तोला खेत खार ला देखना नहीं हे? डोकरा ला मैं देखहूँ, ते खेत खार ला देख, भेजा का का दवाई छींचना हे, ते देख के जांच करके आ। हाँ। तो चिट्ठी वो, एको ठा गाना सुनाव का वो? ऐ, ते नित जानस का वो? ले ना, सुना ना। आना तब वो। बता ना। ये मोर बर ते आषाढ़ सावन मांग पूस वो। सुने वो? मोर बर ते आषाढ़ सावन माघ पूस वो। तोरे रंधना गढ़ना हर मन मोहनी, तोरे मया म खुश वो। तोरे रंधना गढ़ना हर मन मोहनी, तोरे मया म खुश वो। तोर बर मैं आषाढ़ सावन माघ पूस वो। तोर बर मैं आषाढ़ सावन माघ पूस वो। तोरे रंधना ए कोइली मोला ताना मारे का रे, ए बैरी मोला ताना मारे ना। ए कोइली मोला ताना मारे का रे, ए बैरी मोला ताना मारे ना। तोरे बिना सुन्ना हे अमरैया, रे कोइली मोला ताना मारे ना। तोरे बिना सुन्ना हे अमरैया, रे कोइली मोला ताना मारे ना। ए बहू, नियस दाई। हेलो, हाँ, बोल बम सागुन ढाब की तरफ से हमें 50 रुपए की सप्रेम भेंट मिली है। मेरी और मेरे पार्टी की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ। आगे जइसे लगथे डोकरा हे। ए बहू। देखा था? नियस दाई। एकदम धीरे धीरे कहा। ए, काय गा? काय? बता तो। ये कौरा खाना दे रथे दाई। देखत हस, ये डोकरा के चलन, अभी बोल के गे हे वो, अब खाए बर दे, खाए बर दे, खाए दे। अउ रात दिन हाथ धुआं फूंकत रहते हैं। ये तो चलन हे। काय करबे दाई, मैं नानपन ले बीड़ी ल पी के पहिर गे हंव दाई, एला छोड़े नइ सकंव दाई। हाँ, ले बइठ, देथंव खाए बर बोजबे। हाँ दाई। भले घुसेला होथे त होथे दाई हो, एक ठन बोहो। काबर अपन के बोहो महतारी के समान होथे कथे, कम से कम ससुर के सेवा ल तो करथे। अइसने बोहो सब्बो झन ल मिलना चाहिए। बोहो तो एक ठन पाए हों, तेन 16 आना बोहो ल पाए हों दाई। लान दाई, ये मीना, एक काम कर। डोकरा खाली खाज खाए बर मरत हे। अब मजा ही। हो, हो, हो। ला, ला, ला। ए देखा। ओ। काबर खाना ला फेंक के देथस दाई? खाना का खाना। जब मोर बर रिसे हेबे त हेबे दाई, खाना में काबर रिसे? कइसे दाई? खाना बर रिसे करना चाहिए। मैं तो अभी दाई मन ल सिखोत हंव, बोहो अइसे सबो झन पाए कि बोहो पाए में 16 आना न कहनो, दाई त खाना मांगे त ते मोला फेंक के कुत्ता बरोबर खाना देथस दाई। मैं हा यहाँ का सोच के आ रहेंव, घर के मालकिन बन हा मालकिन कहिके, यहाँ तो मोर दिमाग खराब हो जात हे। यहाँ नौकर के बत्तर काम करे बर पड़थे। ये डोकरा ना वो कभू भी आथे एकदम किधर बोल कहियो खाना खाना मांगथे। जानत हे, परेशान हो गे हों मैं तो एकर देखे। खाना हे त खा चुपचाप अउ खेत डहन जा। भले मैं खेत डहन चल देहूं दाई, ई खाना ला ना खा, ये ला कुत्ता ह नइ खाए बर खाही दाई। हाँ, नइ खात त तोर खुशी। दाई हो देखे, अभी इहाँ के मन दाई मन ल कथने, मोर कस बोहो सबो झन ल मिले कथने, वो आज ये कोन काल से मैं डोली खेत ले सुबे ले गे रहें दाई, अभी मुखारी दतुन करके खाना दे ना दाई कहत हंव। धुर्रा माटी ला सान के देला त कुत्ता ह नइ खाए दाई हो, तेला मेंह खाहूं। हत रे मोर जिंदगी एक ठन म बोहो, आज बोहो के मैं सुख नइ पांव, बेटा कहाँ हे आज बेटा मोर दाई? कइसे विधाता लिखे हे किस्मत मा, करम ह मोरे जाबे नहीं डोकरा। होगे खोटहा। जा कहा तो समझ नहीं आते तोला एक बात भी। हाँ दाई, हाँ दाई। जा चुपचाप खेत डहन, बेंदरा आए हे सुने हो, पूरा खेत में। हाँ दाई, एक ठन मोर बोहो मोर महतारी सही समझत रहे तोला दाई। का, का के हे? बोहो, बोहो कहाथे मोला। तोला बहू कहा। तोला चुपचाप खेत जाय बर कहे ना। हाँ जा, अब किशन कहाँ हे दाई? ये बात ला तोर बेटा ला झन कबे ओ। जानत हस ना? मैं कोई बताओ दाई। तोर बेटा ला बताए त तोर जीना हराम। मोर दुख ला मैं